सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अक्षय नवमी आज लोग करतन भूरादान। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेलकर कल लेत रहलन छठ घाट के जायजा। राजस्थान में भाजपा और कांग्रेस के नेता कर रहलन है धुआंधार प्रचार। कांग्रेस आज जारी कर सका है अपन घोषणा पत्र। बांके बिहारी कॉरिडोर बनावे के मंजूरी इलाहाबाद कोर्ट दे देलक। उत्तर प्रदेश के शीतकालीन सत्र 28 नवंबर से आयोजित कैल जायत। भाकपा माले के 4 दिवसीय मजदूर किसान संघर्ष यात्रा आज से। लखीसराय में अंधाधुन गोली चलावे वाला आशिक आशीष चौधरी उर्फ छोटू हल। उत्तरकाशी सुरंग से मजूर के निकाले लेल विदेशी विशेषज्ञ के साथे रॉबर्ट के लगावल गेल है। छठ पूजा के दौरान बिहार में डूबे से 18 लइकन समेत 34 आदमी के मौत के है खबर। गाजा में लगतरिये हमला जारी है। लेबनान बॉर्डर पर बमबारी होल। लेबनान हमला के जवाब दे रहल है इजराइल। गाजा के मस्जिद में भेटायल हथियार और रॉकेट। हूती विद्रोही इजरायली जहाज के कर लेलन अपहरण। अर्जेंटीना के नया राष्ट्रपति बनलन जेवियर माइली। बीपीएससी से चयनित 150 शिक्षक गया जी में अपन पदस्थापना पत्र न लेलन। फर्जी टीटी बन के पैसा वसूले वाला 3 गो बदमाश के पुलिस कैला गिरफ्तार। ई सभे के तार टीटी से जुड़ल है। 150 से बेसी श्रद्धालु महाबोधि मंदिर में कैलन चीवरदान। नक्सली विराज पंचायत के मुखिया पति के अगवा करे के कैलन कोशिश। अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज मिचेल मार्श विश्व कप ट्रॉफी पर गोड़ रख के खिंचवलन फोटो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ड्रेसिंग रूम में जाके भारतीय टीम के बढ़ौलन हौसला। आईसीसी के सर्वश्रेष्ठ टीम में 6 गो भारतीय शामिल। ऑस्ट्रेलिया के खिलाफ होए वाला T20 match के कप्तान बनावल गए है सूर्य कुमार यादव के। नोवाक जोकोविच रिकॉर्ड 7वां बार जितलन फाइनल्स खिताब। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।